श्री गुरु चरण पद समरी मने मने कोटि कोटि प्रणमी ताहार चरणे। श्री रामेर चरण पद करिया शरण चतुर्वर्ग फल जाय लोभी अनुक्षण। बुद्धिहीन आमियो हे पावन कुमार गुचा मुनिर मोर क्लेश विकार। जय हनुमान ज्ञान गुणेर सागर जय हे कृपेश प्रभु कृपार सागर। श्री रामेर दूत तलित बलवान आंजना पुत्र पवन पुत्र नाम। बजरंगी महावीर तुमी हनुमान कुमति नासिया सुमति कारोदान। कांचन वर्ण तब तुमी हे सुबेश करनीते कुंडल शोभे कुंचित केश। हाथे वज्र तबुआर ध्वजा बिराजे सुंदर महागदा काঁধেতে সাজে। अपरूप दुटी बाहु अंजना नंदन महातेजीय प्रतापी पवन नंदन। विद्यवान गुणवान तुमी हे चातुर श्री रामचंद्रेर काज्ये तुमी हे आतुर। सर्वदा रामेर आज्ञाकारिते पालन हृदय माझे राखो राम सीता ও লক্ষণ। सुखरूपे तुमी गिया लंका प्रवेशिले धरिया विकट रूप लंका दग्ध कइले। भीम रूप धारी तुमी असुर संहारो श्री रामचंद्रेर तुमी सर्व काज करो। संजीवन आनी तुमी बाँचाले लक्षण रघुवीर हंता हे आनंदित मन। श्री राम दिलेन तुम्हारा लिंगान दान कहिलेन तुमी भाई भरत समान। सहस्र बदन तब गावे जस ख्याति एत बलिया लिंगान करे श्रीपति। सनकादि ब्रह्मादि जातिक देवगण नारद शारद आदि देव ऋषिगण যম কুবের आदि दिग्पाल गणे कवि ও কবিদ যত আছে ত্রিভুবনে। সুগ্রীবের উপকার তুমি হে করিলে রাম সহ মিলাইয়া রাজপাত দিলে। তোমার মন্ত্রণা বিভীষণ মানিল রাবণের ভয় সবে কম্পমান ছিল। সহস্র যোজন ঊর্ধ্বে সূর্যদেব দেখে सुमधुर फल बोली धाइले ग्रासिते। जय राम बोली तुमी असीम सागर पार हये प्रवेशिले लंकार भीतर जा किछु दुर्गम काज आछे त्रिभुवने। सुगम करिले सब तुमी राम नामे चिरदारी आछो तुमी श्री रामेर दारे। तबु आज्ञा बिना केह प्रवेशिते ना पारे शरण लइनु प्रभु आमी जे तुम्हारी। तुमी हे रक्षक मोर आर कारे डोरी निज तेज निज तुमी करो शरण। তোমার হুঙ্কারে দেখো কাপে ত্রিভুবন ভূত পেত পিতাজ কাছে আসিতে না পারে। মহাবীর তব নাম যে জন সমরে রঘুনাশ কারো আর সর্বপীড়া হর। মহাবীর নাম যে বা সমরে নিরন্তন সংকটেতে হনুমান উদ্ধার করিবে। তোমার চরণে যে বা মন প্রাণ দিবে। সর্বোপরি রামচন্দ্র তপস্বীর রাজা শ্রীরামের অরিগণে তুমি দিলে সাজা। তোমার চরণে যে বা মন প্রাণ দিবে এ জীবনে সেই জন সদা সুখ পাবে। প্রবল প্রতাপ তব হে ভাই নন্দন চার যোগ উজ্জ্বল রহিবে ত্রিভুবন। সাধু সন্ন্যাসীরে রক্ষা কর মতিমান শ্রীরামের প্রিয় তুমি অতি গুণবান। অষ্ট সিদ্ধি নবসিদ্ধি যা কিছু রয় সকল সিদ্ধ হয় তোমার কৃপায়। রাম রসায়ন আছে তব নিকটেই শ্রীরামের দাস হয়ে রয়েছ সদাই। তোমার ভজন কইলে রামকে পাইবে জনমে জনমে তার দুঃখ গুছে যাবে। অন্তকালে পাবে সেই রামের চরণ এই সার কথা সব শোনো ভক্তগণ। সব ছাড়ি বলো সবে যায় হনুমান হনুমন্ত সর্বসুখ করিবে প্রদান। সর্ব দুঃখ দূরে যাবে সংকট কাটিবে যেই জন হনুমন্ত শরণ করিবে। जय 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 हनुमान गोसाई तब कृपा भिन्न आर कोनो गति नाई। जेई जन शतबार इहा पाठ करे सरल अशांति तार चले जाबे दूरे। हनुमान चालीसा जे करे पठन सर्व कार्य सिद्धि लाभ करे সেই জন। तुलसीदास सदाई श्री हरिदास মনির मंदिरे प्रभु कर सदाबास। पावन नंदन संकट हर मंगल मूर्ति रूप श्री राम लखन जानकी रंजन। तुमी हृदय धूप पावन नंदन प्रबल विक्रम रामानुगति अति चालीसा हिता समापन হয় পদে থাকে যেন মতিরতি শ্রী হনুমান চালিসা সমাপ্ত।